संगवारी, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। आज सबेरे सबेरे के यहाँ टाइम में सुपर जर्नी होत हे ना का? हाँ। हमन जात हन भानुप्रतापपुर सामान लाने बर कहिके ना का? हाँ। सबेरे उठे हन, यहाँ पे मुंह कान ला धोए हन, बासी मासी घलक नहीं खान ना जी। अब सीधा जात हन भानु सामान वामान लाने बर कहिके। संगवारी, यहाँ पे सामान भी डाला है पीछू साइड का गाड़ी में। ज्यादा बड़े गाड़ी ना है ना का, पिकअप हरे। पिकअप हरे जी। सामान डाला है, एक जन छोटू संगवारी पीछू में हावे जी। आज महाशिवरात्रि के आप सब ला बहुत बहुत बधाई हो। बधाई हो संगवारी हो, शुभकामनाएं। भगवान आप मन ला सदा सुखी रखे ना। सदा सुखी रखे। हमू मन ला राखे गा संग में ना जी। संग में हमू मन ला राखे भाई। आप मन के प्यार बनही त ना जी। बनही त। तो संगवारी, दो शब्द बोलना चाहथस का जी ड्राइवर? ते मत घला बोल चोदरो के ला। गाड़ी ला चला भग, कहाँ तो भरका वरका में का निंग जाही ना जी। निंग जाही त फिर हमन नहीं बोल पाबो। हमर मन के मुंह बंद हो जाही ना गा। हाँ बा। तेकर ले अच्छा हम मन एकरे सन दुए झन बोलत हन ना जी। संगवारी, आज सीधा सामान वामान डला है, सामान लगाबो करवा दे, सामान भी लेके आना है ना का? काम, इतना काम बढ़ गए, महाशिवरात्रि के तीन चार जगह बुक है भाई साहब मन। यहाँ ले वहाँ, यहाँ ले वहाँ, फिर तान अपन किराना सामान लाना है, अंडा वगैरह जो भी दुकान के किराना सामान है। तो नाचा में बतात रहिसे अंडा शिवलिंग में चघाना है कहिके ना का? हाँ, शिवलिंग में। ओकरू ये ला भी बतात रहिसे प्रोसेस ला कि नारियल चघान, नारियल में काहे रेट थोड़ा ज्यादा होथे ऐसे कहिके ना का? ज्यादा होथे नारियल के रेट। 20-25 रुपया नारियल के रेट है, तो अंडा चघाबो साले इसने गोल रथे, तो अंडा के ये रेट ह 6-7 रुपया मिल जाथे, सस्ता में निपट जाही ऐसे कहिके कहत रहिस ना का? हाँ। तो वही सोच के संगवारी ह क्रेट म्रेट ला दे हे गा, ट्रे ला जी, अंडा ट्रे ला, अंडा लान हो यार, ऐसे कहिके कहत रहिस। अब कैसे करी संगवारी, तेला हमन नहीं जानन ना गा। हाँ। तो संगवारी, आज बड़ा खुशी लगत हे, काबर कि आज डिमांड ज्यादा जगह है ना गा एकर, ना जी? डिमांड ज्यादा जगह है और काम के चिलचिल भी ज्यादा हो जाते हैं। ज्यादा काम, ज्यादा चिलचिल हो जाते हैं। आधा ऑर्डर छूट घलक गे ना गा। हाँ जी। अब कतिक सकतिस गा संगवारी घर, जतिक हाथ पहुंचिस ओतरे करे ला सकही ना गा। हाँ। अब जतिक के चद्दरे नहीं रही, ओतिक फैलाही, तो चद्दर चिरा जाही ना गा। चिरा जाही। त इसने करे हे तो संगवारी आज थोड़ा काम ज्यादा है ना गा। अभी घला कामेच में कहिके जात हन संगवारी, पीछे सामान डला है। अउ ये हमर संगवारी आज कुछ नहीं बोलत हे जी, रिस्पॉन्स नहीं देथे। जब खाली रहथे तभी रिस्पॉन्स देथे, ये रही गा, ये ड्राइवर है जी। अब आपो मन देव भाई, शादी, बर्थडे पार्टी वगैरह के काम वाम, पूरा साउंड, लाइट, सब टेंट वेंट, सब सुविधा आप मन ला उपलब्ध है। यहाँ तक गाड़ी भी आप मन ला मिल जाही। फोकट में ना गा। फोकट में, तो अंडा में। सामने होली आत हे ना गा। होली आत हे। अब ओकर बगला कुछ परचेस करे लगही रंग गुलाल, तब तो एक आध झन मयारू मन ला घलक लगाबो ना गा। हाँ। संगवारी खावे के नहीं है तो एकदम नर्वस पड़े तो ऐसे लागत हे गा ये रे। ये रात में का तो ठोका ठाकी हो गई भाजी। ठोका ठाकी हो गई। ये दे गा, ये दे। ये पूरा बिगड़े हे गिट्टी है। गिट्टी बिगड़े हे संगवारी। गाड़ी वाड़ी ठोका के का इसे कहा हाथ में, लेकिन गिट्टी हरे सामने डहान गा। तो संगवारी सामने के नजारा देखाबो कैसे दिखथे ना गा। तो संगवारी ई हरे गा, गांव से निकले हन, आधे मेन रोड में पहुंच गए हन यार, रानवई हरे ना गा। तो संगवारी ई रोड बले जात हन हमन मन ना गा। हाँ। कुछ जर्नी अलग लगत हे आज के दिने, कुछ खास लगत हे, तैसे लगत हे। पता गाड़ी हरे कैसे हरे ते पूरा घुमाते गए गा रोड में, ऐसने में दुर्घटनाग्रस्त हो जाथे ना जी। तो संगवारी दो शब्द बोलूं ऐसे कहिके कहत रहिसे। ये रे, ई संगवारी हो, आज महाशिवरात्रि है, तो आज शंकर भगवान ला आप मन का का मांगो, ओला बताओ कमेंट में, अउ हमू मन बताओ, आप मन बताओ पहले, तब हमन बताबो। सबसे पहली पानी मांग। तेहा का मांगबे जी? अब मैं का मांगो यार, देख लेथन अपन कुछ मांगे के विचार है। अपन तो सिर्फ बाई मांगे का रे बाबा। हाँ, ये दोस्त कहा थे बाई मांगे का बोलत हे। बाई बोले तो वाइफ ना का। वाइफ, कुर्सी डालो। ये। तो मैं तो मांगू ते संगवारी प्रेमना मांगू जी, प्रेमना। तो कहीं कुछ काम करी, करी गलत सारी गलत। तो संगवारी रात में यहाँ मेला हो रहिस काली ना गा। हाँ। सामान वामान यहाँ से उठाना है जी। हाँ, कुर्सी भी नहीं। पीछे से। अरे वहाँ ले मुड़ जाही ना जी गाड़ी, आगे तो लेके देख। कुछ तो तो संगवारी यहाँ सामान है कहिके कहत रहिसे जी, लेकिन सामान वामान घलक नहीं दिखत हे। फोन लगत तो कहाँ जाबो? संगवारी लगात हे फोन, 1 मिनट, 2 मिनट थोड़ा रुक के देख लेथन ना गा। सामान डालना रहिसे, लेकिन सामान दिखबे नहीं करत हे गा, कहाँ ले गए थे? तो संगवारी, ये दुकान उकान लगे हे जी, काली मेला होत रहिस ना गा। आए घलोक रहेन गा, लेकिन बना नहीं पाएन मेला में। यहाँ दे मिठाई विठाई दुकान मस्त, रसगुल्ला वसगुल्ला हावे, यहाँ दे रसा वाले रसगुल्ला ना गा। यही में नाचा हो गया रात में, लोक कला मंच। झमाझम कार्यक्रम रात में देखे बर संगवारी आ रहिसे, मैं तो नहीं आया संगवारी। अब ये मस्त देखत रहिसे संगवारी हा गा। तो संगवारी, सामान वामान इहाँ तो नहीं है, कहाँ घर में ले गए, कैसे करे हे ते, घर में ले गए होही गा। यहाँ दे सामान तो यहाँ डला है जी गाड़ी में, जात नहीं है गा बाबा। कुछ कुछ सामान ये गाड़ी में डला है, शायद पूरा डला है, कैसे करे हे ते। यहाँ दे, ये गाड़ी पैक हो गई जी, ये दी, ये गाड़ी निकलत हे, सब गाड़ी बुकिंग में ये है। अपना टेंट गाड़ी है। टेंट वाला। अब ये गाड़ी जे गाड़ी में बैठे हैं हमन मन आते हैं, डीजे सेटअप वाला गाड़ी है ना गा। हाँ जी। यहू में सामान वामान डला रथे संगवारी, तो थोड़ा एक कनक वेट कर लेथन, सामान वामान ला देख लेथन। तो संगवारी, हमला सामान वामान नहीं मिलिस ना गा। नहीं मिलिस। निराशाजनक महसूस होत हे गा। और मोबाइल वोबाइल घर में छोड़ के कहाँ तो गए हे जी, का नाचा वाला मन सन रेंग दिस कि कैसे करिस संगवारी घलक ना गा। हाँ। घर में गए रहेन गा, मोबाइल वोबाइल छोड़ के गए हे। ओकर इहाँ मैसेज बतात रहिस हे, कहाँ गायब हो गए, गाड़ी ला भी लान के छोड़े हे, अउ कते डहान तो रेंग दे हे, अइसे कहि कहत रहिस ना गा। तो संगवारी देखे बा देखेन, लेकिन मिलबे नहीं करिस, त हमन अभी थोड़ा अइसने जात हन ना गा। इसमें निराशा होके चल रहे हैं। कैसे करबे, हाथे नहीं लगिस कुर्सी, त कैसे करबे ना गा? चिपक गए होही गा पिछवाड़ा में नाचा वाला मन के, तेकरे संग संग चल दिस होही कुर्सी उर्सी घलक ना जी। हाँ जी। वैसने जात हन अब सीधा, अगर लगही तो बाद में आए चला लागही, तैसे लागत हे ना जी। लेकिन 10-10 कुर्सी घलो मायने रखथे संगवारी, बाइक में लेगे बर कहिके, हाथ में गमछा भी गिर गे जी। तो संगवारी, आखिरी रसगुल्ला खवाहूँ कहिके कहत रहिसे ना जी, दुकान में। रसगुल्ला। कौन सा वाला रसगुल्ला खवाबे जी? सूखा वाले, गीला वाले का? गीला वाला खाबो भाई जी, लुक लुक चबात। वही है, थोड़ा ठीक रहते ना, सूखा वाला में नरी अरज दही साग। बड़ा हरकर हरकर देवी दर्शन। सबेरे सबेरे किस्मत ठीक है संगवारी हमर मन के ना। लागत हे शंकर भगवान साथ देथे यार। हाँ, साथ देथे तैसे लागत हे शंकर भगवान, हाँ, छप्पर फाड़ के कुछ दिही तैसे लागत हे ना जी। ये संगवारी घला वहा दे, चला के देखना गा। ए, वीडियो बनाते। कैसे तो करत हे गा, वहा दे, वहा दे, वहा दे। ये भरकम निंगही संगवारी तैसे लागत हे। अंते तंते चलात हे गाड़ी ला, यहाँ दे गा, कैसे तो भागत हे गा। ये दे। अब बनात हे, कैसे करत हे ते? ऑनलाइन चैटिंग करत हे, कैसे करत हे ते? डोरी सांस के बंधे बम भोला ले, जाना तोला मोला हे। ओकर बाद नहीं आए, तो का ए, अबे सबला। नहीं, नहीं, वैसे मत कर, वैसे मत कर गा। पर आ जाई जी। एकरा मस्त, पीछे के नंबर बनाना मस्त। व्यू कुछ अच्छा दिखत हे जी, एकरा ये रे। हाँ। बैक कैमरा में दिखात हो संगवारी, बड़ा जोरदार लगे। संगवारी, ये हमार डेली के आवागमन होत रथे रोड में ना का। तो संगवारी, व्यू बड़ा जोरदार लगत हे जी, ये दे। का नजारा हे संगवारी। तो डेली के आना जाना लगेच रथे का रास्ता में। एक आबे त बड़ा एकदम सुहाना लगथे ना जी। हाँ। अउ मौसम भी तड़ातड़ गर्मी रही तब भी थोड़ा ठीके लगथे। काबा एक वहाँ वाले मस्त पेड़ वेड़ हावे, मस्त छइया ना गा, आराम करना रथे ना, एकदम ज्यादा घाम लागे रथे त ई करा आके कनक खड़े होले मन मार जाथे ना जी। तो संगवारी, ये दुकान वही कटिंग फिटिंग वाला दुकान हरे ना गा। हाँ। दूध वाले का अभी जाथे का जी? अभी जाथे। कतिक बेखत लेगी कि जी दूध ला जी, शंकर भगवान में चघाए बगर। तो संगवारी, कहत रहिस कौन सा मंदिर में लगाना हे जी? शिव मंदिर बतात रहिन जी। अरे, यहाँ एक ठन अउ मंदिर घलक हे गा, वही मंदिर में कानो हे जी। वही में का, इस साइड। हाँ, एक ठन और मंदिर हे संगवारी हो। वाइन शॉप वाले मंदिर में कानो हे गा? ना, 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 वो में नो हे जी। वो में नो हे ना? वो में लगाबो तो पूरा पार्टी मनाही ओमे जी। घूमे तो भाई, कूदा मारही ना का। कूदा मारही। बर्थडे का। बर्थडे। शंकर भगवान के बारात निकल गे तो अउ कूदा मारही। अउ कूदा मारही। सही में का? सीधे सीधे। एकर ले आके। तो संगवारी, आ दे, ये मंदिर नोहे जी, अगला वाला मंदिर हरे काथे ना का। ये मंदिर ह नोहे, इहाँ तो पूजा पाठ चालू हे गा, इहाँ कोई दूसर लगा हे काथे। स्ट्रेंजर है भाई। स्ट्रेंजर नोहे संगवारी, बक्सा हरे गा, बक्सा। तो संगवारी, वो वाला मंदिर आगू डहा हे ना गा? हाँ। कोनो टच में होही तइसे लागथे, वो लास्ट हरे का गा? हाँ, लास्ट वाला है। यही रहा। तो संगवारी, ये गाड़ी, ये साइकिल के चक्का ला देख गा, यहाँ देख गा। वो साइकिल असने। बाइक के चक्का छोटे रथे साले, साइकिल के चक्का बड़े हे। बस चलाने वाला घला के दतगत चलात होही ना जी। कते डहा हे? सीधे चलना जी। रामायण कते डहा होही? रामायण ओकर घर में होही का जी। ये तो संगवारी, आ दे मंदिर ह दिखत हे, ई मंदिर होही ना गा? ई हरे का जी? ई मंदिर हरे संगवारी, इही में लगाना हे ना गा? बोल शंकर भगवान की जय। जय। पंखा अच्छा दिखत, मूर्ति उर्ति नहीं दिखत हे जी। पंकज के पूजा उजा का नहीं होय गा? आगे, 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 आगे। तो संगवारी, हमन मन हमारा लोकेशन में पहुंच गए हन ना जी। तो संगवारी, अभी सामान वामान ला उतारबो, ओकर बाद सीधा लगाबो। सेट करथन, आप मन ला दिखाथन। सीधा गाड़ी में सामान डाले के ओढ़ा चौक डाहन चल देबो ना गा। हाँ, आप मन ला साउंड लगा लेथन, आप मन ला तो संगवारी, एक कनक थोड़ा सामान वामान लगा लेथन गा, हमर कर टाइम थोड़ा कम बचे हे ना जी। कम बचे, फिर अगला ऑर्डर में चलेंगे। चलो। तो संगवारी, हमर मन के यहाँ दे सामान वामान उतारे के पूरा कंप्लीट हो गए, सामान वामान लगा डारे ना गा। हाँ। यहाँ दे संगवारी कल कोचका काचकी करत हे, यहाँ दे फ्री हो गए था। अभी संगवारी लगात हे जी, ये दे, ये दे गा। अब गाना वाना थोड़ा लगाना है और सीधा यहाँ से निकलना है सामान बर कहिके ना गा। ज़्यादा तो नहीं लाने सेटअप वेटअप ला, और काहे पेपर वेपर चलत हे ना संगवारी, तो थोड़ा दिक्कत जाही, ए करके नहीं लाने, छोटे छोटे सामान ला धर के आहन। ई करा बजना है ऐसे कहिके कहत रहिन हे सियान मन ह ता ना गा। तो संगवारी लगात हे जी, ये दे चालू होही, ओकर बाद सीधा निकलबो हमन मन ह सामान बर कहिके चौक डहार। तो संगवारी, चौक के नज़ारा भी देखाबो, वही साइड जाबो त। आज ये छोटू संगवारी आए हे जी हमर संग में, आधा संगवारी मन नहीं आए हे। ये दे, यही हगा, खाली रहिस ना घर में? हाँ, खाली। खाली रहिस तेकर कारण संगवारी आए हे गा। पेपर वेपर घला चलथे का जी तुम्हर मन के? अभी नहीं चलत हे ना? चालू नहीं होए हे? चालू नहीं हे का जी? तो संगवारी के पेपर अभी चालू नहीं होए हे, अभी कुछ दिन बचे हे ना गा, ओकर बाद चालू होही। होली के बाद होही कि होली के पहले? होली से पहले चालू होही। तो बाकी ये संगवारी मन के तो पूरा हो गए कंप्लीट। ये संगवारी के गा, ये दे, अब ये घला एकरू हो गए जी, अब मोरू हो हे संगवारी। तो बैक कैमरा में देखात हंव, वहाँ दे सियान मन ह कैसे तो करत हे गा वो साइड। वहाँ दे वो बैठे हे, वहाँ दे नल करा गा बोर कना। तो मन ह बर्तन वर्तन वहाँ दे साफ करत हे। चना भटूरे बनही होही तैसे लागत हे, शिवलिंग में चघाए बर ना जी। वही में एक आध झन आदमी ला पूछ के देख लेना जी, तो पूछ के देख लेना गा, वही करा जाना। तो संगवारी ह वहाँ दे पूछे बर कहिके जाथे, त मोर हाथ ले जब तक के कोन गाना ल चलाही, ऐसे कहिके कहत रहिस हे जी। अब संगवारी कार्ड वाला रहतिस ते ऑनलाइन लगा के कोचक देतिस ना जी। अब मोबाइल के जमाना हे संगवारी, अभी थोड़ा सिस्टम कुछ चेंज हो गए ना जी, गाना वाना पूरा ऑनलाइन चलथे संगवारी। तो कुछ बात बतात हे संगवारी ला वहाँ दे, संगवारी मन ह घला। नहीं तो नहीं कहाँ चलाब, मन ह राजी से हो जाही तैसे लागत हे ना जी। अब ज़्यादा तो कुछ करे के नहीं है, सेट करके चल दे रही हो, केवल वॉल्यूम बटन ला थोड़ा अप डाउन करे लगही ना गा। हाँ होगा, जब तक मैं टेस्ट कर लेता हूँ। तो ये संगवारी के काहचू कार्यक्रम नहीं लगे जी आजकल? नहीं, मोर अभी कार्यक्रम नहीं है। तो संगवारी रूम में जाके एक आध दिन बैठबो ना गा। ठीक है ना। अब तो सामान वामान ला लेग डारेस का? हाँ, लेग डारे हम। तब काम में ऑपरेट करबे त जी? लानबो ना जी। नहीं तो अभी फिलहाल कथों गा, अब वो तो खैर दूसर के सामान हरे ते वो तो लाने बर थोड़ा टाइम में लगही। हाँ। मोबाइल में हो जाही? हो जाही मोबाइल में भी। संगवारी मोबाइल में भी थोड़ा एक्टिव रथे ना गा। हाँ। वहू में गलत कर देथे। संगवारी पेड़ बजाथे ये माइक वाले, अउ मैं बजा लेथों थोड़ा बहुत बेंजो वेंजो, हारमोनियम वारमोनियम। अउ बाकी संगवारी मन ह अउ बजाथे गा, लेकिन उमन ह सब घर साइड हे ना गा। अभी हमन सब इकट्ठा मिलथे ना, तब धमाल मचाथे ना गा। या। त अउ सब संगवारी कोई एक में जुर मिल गे, तहान देख फेर इंकर मन के प्रोसेस ला। तो संगवारी ह अभी लगात हे आधे गाना वाना, ताकि बंद कर ले रथों अभी।